नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भलीकार आऊं आहियां बिशारत सुमरो। नज़र विझंदासीं ख़ासि ख़बरुनि ते। गौसपुर बरसां दुरानी महर जे कचे में मुख़्तलिफ़ थाणनि जी पुलिस जो ऑपरेशन SSP अमजद शेख पारां मुक़ाबले दौरान 3 धाड़ेलनि जे मारिजण जी दावा। ऑपरेशन दौरान रॉकेट लॉन्चर्स, एंटी एयरक्राफ्ट गन ऐं ॿियनि जदीद हथियारनि जो इस्तेमालु। पुलिस एहलकारनि ऐं हथियारबंदनि विच में फायरिंग जो सिलसिलो जारी। टक्कर सब्ज़ोई ऐं जीअंद जागीराणी गैंग ख़िलाफ़ ऑपरेशन कयो पियो वञे। ऑपरेशन दौरान 3 धाड़ेल मारिजी विया आहिनि। टाणिक में पोलियो टीम जी सिक्योरिटी ते मुक़ररु एहलकारनि ते हथियारबंदनि जो हमिलो। हिकु पुलिस एहलकार शहीद, हिकु ॼणो ज़ख़्मी। पुलिस मूजिबि हमलो कंदड़नि जी गिरफ़्तारी लाइ सर्च ऑपरेशन जारी आहे। पाबंदी मड़ियल CTP टाणिक में पोलियो टीम ते हमले जी ज़िम्मेवारी क़बूल कई। पंजाब असेंबली में अपोज़िशन लीडर ऐं नून लीग अॻवान हमज़ा शहबाज़ चयो आहे त इमरान नियाज़ी हिन मुल्क जो सभ खां वॾो माफ़िया आहे। खेसि भॼण न ॾींदासीं ऐं हाणे एहतिसाब थींदो। ज़ालिम हुकूमत खां छुटकारो हासिल करण लाइ रोडनि ऐं पार्लियामेंट में समूरियुनि जमायतुनि सां जदोजहद कई वेंदी। समूरियुनि सियासी जमायतुनि सां ॻाल्हियूं थियूं आहिनि ऐं PDM में बि पंहिंजी हिकमत अमली तइ करे रही आहे। मुल्क अंदरि कोरोना वायरस जे 11 मरीज़ फ़ौत, 395 नवां केस रिपोर्ट। NCOC मूजिबि 24 कलाकनि दौरान हाकारी केसेस जी शरह 0.77% रही। 759 मरीज़नि जी हालत ते गिणती जो बि ॿुधाई पई वञे। पाकिस्तान में कोरोना सबबि ॿारनि जी फ़ौतगियुनि में ख़तरनाक हद ताईं इज़ाफ़े जो इंकशाफ। तहक़ीक़ में चयो वियो आहे त पाकिस्तान में हलंदड़ साल 1012 ॿार कोरोना मां मुतासिर थिया। हिन वक़्त ताईं आलमी वबा विघे 159 ॿार हयाती विञाए वेठा। मुल्क अंदरि ॿारनि जी मौत जी शरह 14% खां वधीक रही। खीर, बसर, थूम ऐं दालियुनि समेत 19 ज़रूरी शयूं महांगी थी वयूं। ॻणप वारे वफ़ाक़ी इदारे जी हफ़्तेवार रिपोर्ट मूजिबि गुज़िरियल हिकु हफ़्ते दौरान महांगाई जी गॾियल शरह 8.58% रिकॉर्ड थी वई। वरी दाल 6 रुपया फ़ी किलो महांगी थी। मुङनि जी दाल जी क़ीमत 70 रुपया वधी वई। बांदी लॻ ॻोठ नवाब खान मरी में औरत जो घर मां लाश हथायो। पुलिस मूजिबि औरत फ़हमीदा उर्फ़ कोमल तालाणी खे पिस्टल जो फायर करे क़तल कयो वियो आहे। संदसि मुड़ुसु ऐं ॿिया घर भाती घर छॾे फ़रार थी विया आहिनि। पंजाब भरिसां सुरक्षा वटि चौपाई माल जी फुर दौरान मुज़ाहिमत ते हथियारबंदनि जी फायरिंग में चौकीदार मारिजी वियो। संदसि भाउ ज़ख़्मी, हथियारबंदनि गोलियूं हणी चौकीदार नज़ीर खुसो खे क़तल कयो। डेरा मुराद जमाली में दुकान ते वेठल शख़्स कार सवार हथियारबंदनि जी फायरिंग में ज़ख़्मी शख़्स इमामुद्दीन लाड़कानी जी जानका अस्पताल में ज़ख़्मनि जा सुर न सहंदे फ़ौत थी वियो। ऐं टंडो मस्कीला ॻोठ नगर चांडियो में सिम नाले जो पाणी निकाल न थियो। ॻोठाणा पंहिंजनि प्यारनि जूं मैयतूं क़ब्रिस्तान पहुचण लाइ पाणी तां गुज़ारण ते मजबूर। ॻोठनि जो चवणु आहे त हिकु हफ़्ते खां पाणी 6 ॻोठनि में बीठल आहे। स्टाफ खाते जी नाली सबबि तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि।